ओम श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तव्हां सभिनी हरि भक्तन खे नमस्ते। प्यारा भक्तों, ही कथा पाण गुरु कृपा सां हासिल करे रहिया आहियूं। श्री गणपति सरस्वती जो दरे ध्यान करियां थो मां भागवत महापुराण जो बयान, जंहिंमें व्यासदेव ऐं श्री सुखदेव जी कयो आहे श्री कृष्ण लीला जो गुणगान। सभई चओ जय भागवतम महापुराण। प्यारा भक्तों, कल कथा में पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जे 3 अध्याय जे पहिरें भाग में ॾिठो त श्री सुखदेव जी स्वामी राजा परीक्षित खे भगवान श्री कृष्ण जे अवतार वठण जे समय जी सूंह जो वर्णन करे ॿुधाइनि था त जंहिं वक़्तु भगवान श्री नारायण शंख चक्र गदा ऐं पदम धारे चतुर्भुजी रूप सां माता देवकी ऐं वासुदेव खे दर्शन ॾिनो ऐं उन वक़्तु आसमान में सुरीला आवाज़ गूंजण लॻा, गंधर्व नाच गाना करण लॻा, अप्सराऊं नचण लॻियूं ऐं ऋषियुनि यज्ञ वग़ैरह करण लॻा। चो तरफ़ ख़ुशी ही ख़ुशी छाइजी वही। प्यारा भक्तों, अॼु पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जे 3 अध्याय जो ॿियो भाग शुरू करे रहिया आहियूं। श्री सुखदेव जी स्वामी ॿुधाइनि था त जंहिं वक़्तु भगवान श्री कृष्ण बालक स्वरूप में माता देवकी ऐं वासुदेव वटि आया, तॾहिं हू ॿई पाण में सोच वीचार करण लॻा त हाणे हिन बालक खे कंस खां कीअं बचाइजे। तॾहिं देवकी चयो त हिन बालक खे लिकाए छॾ, लेकिन वासुदेव जी चयो त हिन बालक खे मां किथे लिकायां। प्यारा भक्तों, इहा ॻाल्हि ॿुधी देवकी हथ जोड़े चयो। देवकी चयो, पतीअ खे नाहे ॿियो उपाउ, माखन पिर बि हिंज खणी गोकुल में पहुचाए। हे स्वामी, उते रोहिणी तव्हांजी स्त्री ऐं यशोदा मुंहिंजी कृपायती ऐं गणायती नंद जी तव्हांजो दोस्त रहनि था। उहे मुंहिंजे हिन पुट जी पालना ऐं रक्षा चङी तरह कंदा। तॾहिं वासुदेव चयो त क़ैद खाने खां ॿाहिरि कीअं निकिरां। एतिरो चवंदे ई परमेश्वर जी इच्छा सां हथ किरियूं ऐं ज़ंजीर वासुदेव जा लही किरी पिया ऐं सभु दरवाज़ा ऐं कुल्फ पाण खां पाण ई खुली पिया ऐं पहिरेदार निंड में बेहोश थी सुम्ही पिया। तॾहिं वासुदेव इहो चमत्कार ॾिसी श्री कृष्ण भॻवान खे खारीअ में रखी पंहिंजे मथे ते खणी गोकुल ॾांहुं हलियो। उन वक़्तु ऊंदाही राति हुअण ऐं मींहुं पवण सबबि रस्ते ते कंडा ऐं खॾूं खोबा हुआ। तंहिं करे शीशनाग पंहिंजे बदन जी सर्क ठाहे फण जी छाया वेंकटनाथ ते कई, जीअं वासुदेव खे कंडा न लॻनि ऐं धिका थाबा खाई किरी न पवे ऐं श्री कृष्ण ते बरसाति जूं बूंदूं न पवनि। अहिड़ी तरह वासुदेव जी श्री कृष्ण भॻवान खे खणी जमुना किनारे ते पहुची चवणु लॻो, पुठियां शींहं था गजनि ऐं अॻियां जमुना जी फूह में वहे थी। हाणे कहिड़ी तरह पार लंघां, हितां देवकीअ वटि मोटी हलां या छा करियां। वासुदेव जी पहिरियां ई इन चिंता में लीन हो, पर पोइ हरि चरणनि जो ध्यानु धरे हिमत ॿधी जमुना जल में गिरी पियो त जमुना जो पाणी यकदमि उछलूं खाई श्याम सुंदर जे चरणनि छुअण लाइ मथे वधणु लॻो। वासुदेव इहो भेद न ॼाणी श्री श्याम सुंदर खे ॿिन्ही हथनि ते खणी पंहिंजे मथे खां बि मथबरो कयो। जॾहिं जमुना जो जल वासुदेव जे नक ताईं पहुतो ऐं हू डिॼी सोच में पइजी वियो।
तॾहिं अंतर्यामी श्री कृष्ण भॻवान वासुदेव खे दुखी ॾिसी जीअं ई पंहिंजो चरण कमल जमुना खे छुवायो तीअं ई जमुना जो जल हेठि थींदो वियो। वासुदेव श्याम सुंदर जी इहा महिमा ॾिसी ख़ुशि थी पार लंघे वियो ऐं गोकुल में नंद जे घर वञी उन जो दरवाज़ो खुलियल ॾिठो ऐं सभिनी खे निंड में ॾिसी बेडपो थी उन जे घर में अंदरि गिरी वियो त छा ॾिसे जो हिकिड़ी छोकिरी उन वक़्तु यशोदा माता खे पैदा थी सुम्ही पई हुई ऐं यशोदा जोग माया जे मोहिणी पवण करे छोकिरी थियण जो हाल ज़रो बि न ॼातो। वासुदेव यशोदा खे निंड में पयल ॾिसी जल्द ई श्री कृष्ण भॻवान खे उन वटि सुम्हारे उन जी छोकिरी खे खणी अॻे वांगुरु जमुना पार लंघे मथुरा पहुतो। जॾहिं देवकी ऊंदाही राति जो मींहुं वसंदे श्री कृष्ण भॻवान खे वासुदेव हथां गोकुल ॾांहुं मोकिलियो तॾहिं पुठियां रोई पछताइण लॻी त जेकॾहिं को चौकीदार जागी पवे ऐं दरवाज़ो खुलियल ॾिसी कंस खे वञी चवे या वाट में को वासुदेव खे ॾिसी वठे ऐं कंस खे वञी ख़बर ॾिए त पोइ ख़बर न आहे कंस असांखे कहिड़ा दुख ॾिए ऐं जमुना जी फूह जल मां हू कीअं पार लंघे सघिया हूंदा ऐं उन्हनि खे वए बि घणी मुदत गुज़री चुकी आहे, अञा ताईं छो कीन मोटियो आहे। अहिड़ी चिंताउनि में ॿुॾी जंहिं वक़्तु देवकी वेठे रुनो तंहिं वक़्तु वासुदेव बि अची पहुतो ऐं उहा छोकिरी जा यशोदा वटां आंदी हुआईं सा देवकीअ खे ॾेई समूरो हाल खेसि ॿुधायईं। तॾहिं देवकी ख़ुशि थी चयो, हाणे जे कंस खणी असांखे मारे त बि फ़िक्रु नाहे जो अहिड़े पापीअ जे हथां मुंहिंजो पुटु त बची वियो। सभई चयो जय श्री कृष्णा। श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जो 3 अध्याय संपूर्ण थियो। अगरि तव्हां सभिनी हरि भक्तनि खे हिन कथा मां लाभ हासिल थियो हुजे त कृपया हिन कथा खे ॿियनि हरि भक्तनि सां शेयर कजो त उन्हनि जो बि भलो थिए ऐं तव्हांजो बि भलो थिए। सभई चयो जय सिया राम। राधे राधे।